सांग मैंने मटर तरकारी ये पियाज पकई पचई सारा पियाज अदा रसुण छेचा पकईदबा देखु पकईदबा लंका गुंडा हलदी गुंडा तापर रुचि गुंडा पकईदबा जीरा गुंडा धनिया गुंडा सब पकईकि मिक्स करदे पानी टिके देदबा मसला टी सीझी देखु आइला आलू मटर सीझा पकईदबा मटर ये करतो आ तो पिटाइला ना बेसी आज सीझे फिटेलिनी मटर जे मटर पूरा फिटीगला बाग लगुनि आज टे बेसी गोटालिया रखिली दुईटा खंडे सीटी मारिकी रखिली केमिति सांग माने आपन को भल लगे पूरा मटर फिटीगले ना एमती टे गोटालिया रहिले कमेंट रे जणेबे आ टे लाइक सब्सक्राइबर सब करिवे आ शेयर भी करिवे कमेंट भी देबे एमती भल भल वीडियो मैं आगु को आनिबी आपण माने देखिबे हैला पानी टिके दे दबा संग माने तकारी हो जीवो 2 मिनट रे पानी टे फुटी गले टिके पानी हे गला तो तकारी